माय के हेता भरि दे हमरा लाज है उ बात बोले। वाह, एकरा लाज भरि के पानि बहल घुरे। हमें देखै छियै। हाँ, जल्दी बोल। नुनू के वसरा पर बैठ के पियाबै छियै, उन्हें सब बूढ़ टमकी एलै खेलकली छहतरी। कहै छै माय के ढाकी राखलकै मछली वाला। कहै छै गे माय एगो बात जानै छी, तू हो तऽ तहिने छै लबठोरनी। कहै छै की भेलै गे? कहै छै आइ भैया जानै छी की सब केलकौ? गेलो बरमना के मेला गे, हे गे भौजी ले यालता गे, पाउडर गे, रिबन गे, सिंदूर गे, बाली गे, झुमका, छोटी बरत बड़ी बलो। कान नहीं मुनियै ने सुनो की से कह रहा बहिन, बुझला? तकर बाद में हे ई बात तऽ चलि गेलै तऽ चलि गेलै। तब कहै छै एगो बात और जानी, दुई गो करिया पलोथीन रहौ मैं, एकटा में कच्चा रसगुल्ला एकटा में पक्का रसगुल्ला। उन्हें से भौजी एलो, भौजी एकदम बैठल थी। भैया की करलक, ओकर हाथ पकड़ने जबरदस्ती खींचने घुस गेलो घर। कान नहीं मुनिये, एहन बहिन तोहर लाडली बहिन लाडली छ, बुझल? तब कहै छै घिचने घिचने लए गेलो हे गे घर में अपना जांग पर भैया भौजी के बैठा लेलको, मुंह में से रसगुल्ला पॉलिथीन में से निकाल निकाल मुंह में के दे रहो, भौजी ढब ढब के गिलने जाओ। कहै छै हे गे तू केना देखली? कहै छै खिड़की लगे करती के बिलकी नहीं छो, ओकरा your फाड़ि देलियो, एना कांखि निरारि के दे रहियो, जहनी भौजी ढब ढब के रसगुल्ला गिले रहो, मैं हमरा ठोप ठोप लेर चुबे रहो। वही कहलिए हे ये, हे ये, जब हमरा देख के दे जरूर यो ने अपना भाइये से कह लिया खो के यहाँ के दे। सुनलो ना, सुन गेलो ना भैया की की? सुनते, की सुनते, की सुनते, की सुनते खेला करी? हाँ? सब खेल खेल लो, हो तुम नहीं खेलो। एक तो हमर बहिन पागल छै, जे हम दुनू प्राणी घर गेलहुँ तऽ ओहो देखैत रहल। हाँ, हुल कर गेल जे भैया भौजी की सब करे छै, हमरा मुंह के एना नहीं ताला लगबी, अपना बहिन के मुंह में ताला लगबी। सुन, तू की कहली? कहली अपना भाइये से क्या न ले, सब कुछ तोरे खोब के देखतो। अच्छा ठीक छै, हमरा बहिन के कहली। हाँ। जब हम बहिनिये से कए लेबै, हाँ। तोहों किया ना अपना बाप से कए लेलही रे? गे my, ए गे my, गे my, ए गे my, मर गेलियै, गे my, गे my, ए गे my, गे, गे my. ये हो बाप, हम तो नहीं देखलिए। गुस्सा रहै छै ककरो पर, ककरो झाड़ा लागै छै। भौजी के मारे रे मार गेला, छोड़बे ला तऽ ओकरो मारे ला। हमे गेलियै बीच में तऽ पकड़ के हमरे पकड़ के बाजार के चढ़ि गेलो। मुको। बाजार के दाबने रह छाती पर तऽ नहि कहबो। जो अच्छा डॉक्टर कंसम गोली लाबि दै छियौ। मुगिया के, मुगिया के हम चमड़ा खींच लेबै। हे गे my गे, हे गे my, नहीं बचबै गे my गे, हे गे नहीं बचबै गे my, हे गे my, नहीं बचबै गे my गे, हे गे my, नहीं ये बचबै, बचबो न करबै, केना के बचबै गे माई, गे माई, नहीं ये बचबै, बचबो न करबै, ए रहबै मुंशा के घर में नहीं रहबै, हम अपन नैरा चल जेबै। गे माय, गे माय, नहीं बचबै गे। ए ओ भाई, कहियो ना बाबू का मार दिए रे, बेकार मार दिए। ए ओ आबन सब गोरा कहिया के एक गोर लागै छै। हमर मौगी भागि जेतै तऽ हम अन्हेर भए जेतै। एने सुनियौ ने, एने अहाँके देखलियै कमे ने। देखलियै अहाँके कमे ने मारलू, कोइ छोड़िया के खूब मारलियै। हे देखियौ, कान पकड़ै छी, कहियौ ने अहाँके हम। गोर लागै छी हम, कहियो अहाँके मारलू? कहियो मारबो करबै? नहि, कहियो ने मारब। हे तऽ मारलियै, आइ चोट लागि गेलै बड़ी जोर से। हे हो बाबू के बेकार मारलियै। आइ जाइ छियै सिंहेश्वर, अहाँ लए बढ़िआँ बढ़िआँ जूस लेने अयबै। इने सुनियौ ने नुनू, देखै छियै दुबरा गेलै। आधा किलो काजू, आधा किलो किशमिश आ बिलैती दूध 2 पैकेट नेने अयबै। अच्छा, नेने अयबै, जाउ। जाइ छी। जाउ। चाय पीबा? हँ, जाउ, चाय बनाउ। जाइ छी, नाश्ता तैयार कए देब, चूड़ा फ्राई कए देब। ठीक, जाउ जाउ। आइए आप नाम के दौर में राहुल कुमार पासवान, राहुल कुमार पासवान जी, जिन्होंने अभी मानिक चंद की पत्नी जो नाटक कर रही थी रोने की, उस पर शानदार 21 रुपया नवादे हैं। मैं उन भाई को अपनी इस पार्टी की ओर से लाख लाख शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद। हमरा बहिन के एहन बात मगिया कह देतै, जी खींच लेबै जी। हाथ जे चमकने जाइ छो उछलल नहीं कहै छै, हमरा मुनसा के घरे में गाल आ कह दियो की भेलै या? आ सब सब कुछ देखलिए, सब खेला देखलिए तोरा। हेगा की देखलिए, हेगा की? एने सुन, अलग से बात कर ने। भेलो की? तोरा से तऽ बोलना गुनाह छै। अरे भेलो की? की भेलै या? भौजी एक जरा तोरा कलकै, भौजी उने से उछलल ला सब बात कलकै, एक बेर ई, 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 ई करलक तऽ तू एखन की सब बोले रह भौजी के? की बोलबै? की भेलै रह? कहलियै हम मारि के फेंक देबो हमरा बहिन के जे कुछ कहली तऽ। चुप, तू बोलै छ, तू लाज होइ छै हमरा। अखन भौजी के एक जरा काने लागलै तऽ तराक दऽ भौजी के गोर पकड़े लागलै, हे बुढ़िया के छोड़िया के खूब मारलियै। हम सब कुछ देखे रहियै। पागल भए गेलै ई, ले ई छोड़ी पागल भए गेलै। हमे कहलियै बोल हरामजादी, कहियो हमरा बहिन के कुछ करबी, टेंग पकड़ के कहलियै फेंक दियौ, तऽ कहलकै हे ओ बाबू कहियो नहि। ए लागै छै कि हमे नहि देखलियै। ए हो अच्छा उ बात के छोड़ि दह, अखन उने से उछलल आइ कता तऽ भौजी के अखन आगा में कान पकड़ के उठबैत करे रह ने। से करे रहियै? उठबैत नहि करे रह। ए हेने सुना, ए ई उठबैत करे रह ने ते दुआर पर। हमे कहलियै जे हमरा बहिन के कहियो कुछ कहबो करबी, कान पकड़ के उठबैत, कान पकड़ के उठे बैठे रहे कि हमे कान पकड़बै ओहिमे मौगी न। अच्छा हमे जे देखलियै गलत भए गेलै सएह ने? देखबही। हाँ देखाबऽ तऽ। एक ए बोल हमरा बहिन के कहियो कुछ। ठीक छै, ठीक छै। हमरा बहिन के कहियो एक दिन से। कहियो न कुछ। कहियो? कहियो न। अगे माय गे my. ई दे ओ भैया, ए ओ भैया, भैया ए छोड़ दे, गोर लागे छै ने तू भैया, ए ने मारिए भौजी के। ए हमे छै रुका ना, भौजी के मारबा छोट बेदरा छै, दूध हार जेते भैया, नहीं मारी। हमे दूध नहीं पीबै से मंजूर, लेकिन मारि ए, देबो एहिमे। तोरा के चपियल नुनू के कहै छै दूध हार जेते। चले नहीं, चल। गलती मान, एकर गोड़ पकड़। आगे मैगी माँ भैया, आई किया तू एहन पाप चढ़बै छ भैया? बड़ भाभी माई के दाखिल छै भौजी। हाँ दा। भौजी। हाँ दा। आई हमरा से गलती भेल भौजी। आहे भेलै ने गलतिया होई भौजी। ननदिया ननदी। नहि कानी दा, चुप नहीं है छे ननद भौजाई। दयना आनदी। सबटा गलतिया दुलारी माफया चुका अरलो। अबे पाखा नगर में then दिया। ओहि होइ छै दाइ। बड़ भौजा होइ छै माय के दाखिल, छोट नहि होइ छै। बेटी के दाखिल सब गलती के माफ कए देले दाइ। सब गलती माफ कए देले दाइ। आये तू दुलारी। नदियो न चल मन नदिया ये, पानियो न सरब दुलारी है। आबे पाखा नगर में ने दिया। हाँ। हेलो, और एक सूचना हमारे मेला कमेटी से आग्रह है कि हमारे तमाम कलाकारों के लिए आप जल्द से जल्द चाय भेजने का व्यवस्था करें। और आप इनाम के दौर में अजय मंडल ठेकेदार, आप हैं अजय मंडल ठेकेदार, जिन्होंने 51 रुपया से नवाजे हैं, नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। और आइए आप हैं इनाम के दौर में Rajiv Kumar tent house, Rajiv Kumar tent house, जिन्होंने अभी ननंद और भौजी का जो मिलन हो रहे हैं उस पर शानदार 11 रुपया नवादे हैं। मैं उन भाई को अपने इस भाटी की ओर से लाख लाख शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद। ये दा। आस्थान निवासी मिंटू और अमित ननद भौजाई के रोल पर खुश होकर के 51 रुपए का पुरस्कार से नवाजे है। नवाजे के लिए बहुत बहुत से शुक्रिया। जय हिंद। ये दा। हाँ भौजी। ए ये बुढ़िया के मछौरा बाजार जाय में लेट भए जेतै, सुनलियै? एहि खातिर। बुढ़िया से ऑर्डर लए लिअ जे खाना की की बनेबै, केना बनेबै, उ चीज पूछबै तबे ने ये केना केना की सब ठीक करबै। छै भौजी। जल्दी पूछू, जल्दी चलू। गे माँ, इने या। किच्चा मंडल, आप जहाँ कहीं भी मेला में इधर उधर घूम रहे हैं, एक बार स्टेज का पीछे आवे। किच्चा मंडल, आप जहाँ कहीं भी हो, आवाज सुनते ही शीघ्र पहुंचे क्रीम रूम। माय। हाँ। तू तऽ मछौरा बाजार न जाइ छी? हाँ। अच्छा माय, तू ऑर्डर कर, तू फरमाइश कर माय, आइ खाना में की सब बनेबो? आइ गौ माय। हाँ। खाना में की सब बनेबै गे बेटी? हाँ। आ कोठी में मरुआ छौ पुअरिया घर में। अच्छा। आ ओहिमे से निकालि लिहे। अच्छा। मरुआ। अच्छा, ओने बोलू। दांत देख के हमरा डर है, ओने बोलू। आ एक कनिया अरे सुन। मरुआ के कोठी में से निकालि लिहे बेटी। अच्छा। आ सब के हुले लिहे। सब कहू ले लेबै। हाँ गे। भौजी, सुन लिअ की कहलकै। नहीं बुझलियै? की? माय के दांत जे यऽ ने एखक बीत के, आ एगो दांत लड़ लड़ करै छै। यहाँ के नहीं आबै छै, लड़ लड़ कहै छै। तब की कहै छै? हिलै छै। वएह तऽ वही सब आज कहै छै उला लिअ तऽ भए जाइ छै हुला लिअ। आ गे बेटी। हाँ। आ एक कठौत दालि खा लिहे। एक कठौत दालि। एक लाद गे। एक लाद दालि बना लेबो। हाँ, 50 गो रोटी। 50 गो रोटी और आ सुने ने, आ ककरा ककरा कतना देबै गे? अच्छा मैं तू ही बता, जब भौजी के क्या गो देबो, भैया के क्या गो देबो, बाबा बाबा के क्या गो देबो, हमें क्या गो खेबो? हे ने सुने ने, आ बुढ़वा के 6 गो रोटी दे दी। अच्छा, बाबा का 6 गो रोटी। हाँ। भैया का? आ भैया का 4 गो दे दी। भैया का 4 गो, भौजी का? 6 आय। भौजी के क्या गो देबो? आ गे बेटी, आ भौजी के एकटा दे दी। अच्छा, भौजी के 1 गो, आ हमें क्या गो खेबो? आ तू 3 गो खा लिए। ये दा। आ सब एते रोटी जे बच जेतै उ की करबै? आइ गौ माय सब रहे न दिया बेटी। तू हे खा जेबी। तब बुढ़िया पकड़ के हमाइल लेतै ने। नहीं नहीं, सोचे वाली बात छै, अहाँ सब फैसला करियौ जे हमे पर के बेटी छियै, अपना बेटी के देतै 3 गो, बेटा के देतै 6 गो, इने जे 50-60 गो रोटी बचतै ओहिमे से 1 गो हमरा देतै, आ सबटा बुढ़बा बुढ़िया पकड़ के हमाइल लेतै। आ हमे पर के बेटी छियै तऽ हमरा 1 गो देतै। आब सोचे वाली बात। हाँ, की? हे हे, से बात नहीं छै कनिया। आ गे बेटी, से बात नहीं है कि और के बेटी छी तऽ कम खैतै। इने आगा घसक ने पीछा कतऽ जाइ छी? आ हे गे, आब तऽ आ कहै छै की हे कनिया। हाँ माँ। एहि खातिर कहलियै कनिया, काँच कोठी छ हाल में बेदरा भला पेट तेट जरि जेतऽ, मरुआ के रोटी कनिया। ठीके छै, ठीके छै माय, ठीके छै, जाइ छी हमरा खाना बनबै लए, अहाँ जाउ। तू जो। हाँ जाउ। मैंने सुन, हमरा लग डिस्को कंपनी में सब मनियारा सामान लेने डिस्को में से। जाओ जाओ माँ। अच्छा ठीके छै कनिया। भौजी। हाँ दा। मैं तो चलिए गेले मछोड़ा बाजार भौजी। हाँ, चलो। अब चलो दुनू ननान भौजा झप झप तक कर के खाना बना लेबै। हाँ, बना के भैया के भेज दू बाबा लोग के। ठीके छै, चलू। आहे चला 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 ये भौजी अपनी महालिया। अब चलो के न करू ये सोनमा भौजी। आये ना अनदी। हाँ भौजी, जल्दी चलो। चला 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 लिया अपने महालवा। अपन ससुराई या।